हाय एवरीवन, वेलकम टू माय चैनल। मु तुमर टुकुना सार। आमे गत थर कोन शिखिथिलु पिले माने ना आमे गुणनियक ओ गुणितक शिखिथिलु। आज आमे नुवा पाठ गुडे शिखिबा जा ना होची मौलिक संख्या। हैला कि कोन पिले मौलिक संख्या। मौलिक संख्या को पिले इंग्लिश रे आमे प्राइम नंबर बोली कहूचे। कोन कहूचे? प्राइम नंबर बोली कहूचे। तुम आज मौलिक संख्या विषय आमे डिटेल भाबरे जानिबा। हैला कि चलो पिले स्टार्ट करिया आमे। बुझिले? तेणु प्रथमे मौलिक संख्या काहाकू कहा जाए लेखिबा एवं एग्जांपल गुडा को मधो देखि बुझिबा। हैला कि तेणु आमे स्टार्ट करिबा लेखिबा डी डेफिनेशन तापरे बुझिबा। बुझले? चलंतु पिले लेखिबा मौलिक संख्या काहाकू कहा जाए। जेउ संख्या गुडिकर जेउ संख्या गुडिकर केवल दुईटी लेखाएं गुणनियक थाए। जेउ संख्या गुडिकर केवल दुईटी लेखाएं गुणनियक थाए सही संख्या गुडिकू सही संख्या गुडिकू मौलिक संख्या कहा जाए। कहा जाए कौन कहली पिले देख जेउ संख्या गुडिकर केवल दुईटी लेखाएं गुणनियक थाए सही संख्या गुडिकू मौलिक संख्या कहा जाए। पूर्व क्लास रे मु कहिथिली पिले जे गुणनियक और गुणितक विषय शिखैथिली। तो एठी से कोन कहूची जेउ संख्या गुडिकर केवल दुईटी लेखाएं गुणनियक थाए सही संख्या गुडिकू मौलिक संख्या कहा जाए। बुझिपाल ना पिला माने? आउ टिके लिखिबा कोन ना से दुईटी मध्यरु से दुईटी मध्यरु गोटिए एक एवं अन्यटी सही संख्या निजे। कौन कहली पिले जो संख्या गुडिकर केवल दुईटी लेखाएं गुणनियक थाए से संख्या गुडी मौलिक संख्या कहा जाए। दुईटी लेखाएं कहली दुईटी लेखाएं गुणनियक थाए से दुईटी लेखाएं किए किए ना से दुईटी मध्यरु गोटिए एक थिबो एवं अन्यटी से संख्या निजे थिबो। हैला कि थिबो प्रथमे एक थिबो बा 1 थिबो अन्यटी से संख्या निजे। बुझि पारछ ना नहीं? हेले गुणनियक मु कोन कहिथिली बिले टिके हमें मने पके देबा टिके गुणनियक विषय तापर हम बुझी जिबा क्लियर रे। गुणनियक कहा कुआ जाय बोली कहिथिली गोटिए संख्या जेउ संख्यार गोटिए संख्या जेउ संख्यार बा जेउ संख्या गुडी कहबो हला पो गोटिए संख्या जेउ संख्या रो न लिखि कि जेउ संख्या गुडी को द्वारा पूर्ण रूपे विभाज्य हुए
ସେହି ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ତାର ଗୁଣନୀୟକ। ଗୁଣନୀୟକ କ'ଣ କହିଲି ପିଲାମାନେ ବୁଝିପାରିଲ ଯେ ଆମେ ଟିକେ ଗୁଣନୀୟକ ଜାଣିଲେ ହିଁ ଆମେ ଏଇଠି ବୁଝିପାରିବା ହେଲା କି ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ବିଷୟରେ। କ'ଣ କହିଲି ମୁଁ ଗୁଣନୀୟକ କ'ଣ? ଗୋଟିଏ ସଂଖ୍ୟା ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବିଭାଜ୍ୟ ହୁଏ ସେଇ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ତାର ଗୁଣନୀୟକ। ମନେକର ପିଲେ ମୁଁ ଗୋଟେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ ନେଇ ଯାଉଛି। ମୁଁ 4 ଗୋଟେ ସଂଖ୍ୟା ନେଇଗଲି। ଏଇ 4 ସଂଖ୍ୟାର ଗୁଣନୀୟକ ଗୁଡ଼ିକ କୋଉଟା ଗୋଟେ ବାହାରିବ ପିଲାମାନେ? ପ୍ରଥମେ କହିଥିଲି 1 ତ ନିହାତି ଭାବରେ ଆସିବ। 1 ଗୁଣନ 4। ତାପରେ ଯଦି ଆମେ 2 ଦ୍ୱାରା ଯଦି କରିବା ତାହେଲେ ହେବ ନା ନାହିଁ? 2 କ ପଣିକାର ଅଛି ନା ନାହିଁ? 4। 2 2 ଗୁଣେ 4। ତାପରେ 3 করে ହବନି, 4 করে ହବ। 4 ଗୁଣନ 1 ଅର୍ଥାৎ 4 କେ 4। ବୁଝିପାରିଲେ ପିଲେ? ଦେଖ 1 ଗୁଣନ 4 4, 2 2 ଗୁଣେ 4, 4 କେ 4। ମୁଁ କ'ଣ କହିଲି ପିଲେ ନା ଗୋଟିଏ ସଂଖ୍ୟା ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବିଭାଜ୍ୟ ହୁଏ ସେଇ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ତାର ଗୁଣନୀୟକ। ଆମେ ସବୁ କ'ଣ କ'ଣ ପାଇଲୁ? ଆମେ କୋଉ ସଂଖ୍ୟା ପାଇଲୁ? ଦେଖ 1 2 ଓ 4 ହେଲା କି ଏଇ ସଂଖ୍ୟା ପାଇଲୁ। ଆମେ ଏଇ ସଂଖ୍ୟା ଦ୍ୱାରା ଆମେ ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଆମେ ବିଭାଜ୍ୟ କରିପାରୁଛେ। ମନେକର ଦେଖିବା 4 କୁ ଯୋଉ ସଂଖ୍ୟା ପାଇଛୁ ଦେଖ ବୋଲେ ଗୁଣନୀୟକ ଯୋଉ ପାଇଛୁ 2 ଦ୍ୱାରା ଆମେ ଭାଗ କରିବା। 2 2 ଗୁଣେ 4 ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବିଭାଜ୍ୟ ହଉଛି ନା ନାହିଁ? ଆଉ କ'ଣ କହିଥିଲି ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବିଭାଜ୍ୟ ପାଇଁ? ଯଦି ଭାଗ ଶେଷ ଯଦି 0 ଥିବ ହେଲା କି ଯଦି ଭାଗ ଶେଷ କ'ଣ ଥିବ? 0 ଥିବ ତାହେଲେ ସେଟା ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ କ'ଣ ହଉଛି? ବିଭାଜ୍ୟ ହଉଛି ବୋଲି କହିଥିଲି ଗୁଣନୀୟକ କ୍ଲାସରେ। ତେଣୁ ପିଲାମାନେ ଆମେ କ'ଣ କ'ଣ ପାଇଲେ ଏଠି? ଗୁଣନୀୟକ କ'ଣ ବୁଝିପାରିଲ ନା ନାହିଁ? ଗୋଟିଏ ସଂଖ୍ୟା ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବିଭାଜ୍ୟ ହୁଏ ସେଇ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ତାର ଗୁଣନୀୟକ। ଗୁଣନୀୟକ ବିଷୟରେ ଜାଣିଲୁ ଆମେ। 4ର ଗୁଣନୀୟକ କିଏ କିଏ ବାହାରିଲା? 1 2 ଓ 4 ତାର ସବୁ ଗୁଣନୀୟକ। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? ମୁଁ ଏଠା କହିବାର କାରଣ ହେଉଛି ଯେ ଆମେ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଆମେ ଯେହେତୁ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିବା ଦରକାର। ତେଣୁ ଆମେ ଯଦି ଗୁଣନୀୟକ ନ ଜାଣିଥିବା ତାହେଲେ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଆମେ ବୁଝିପାରିବା ନାହିଁ। ଯେହେତୁ କ'ଣ କହିଛି ମୌଳିକ ସଂଖ୍ୟାରେ ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ କେବଳ 2ଟି ଲେଖାଏଁ ଗୁଣନୀୟକ ଥାଏ ସେହି ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକୁ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା କୁହାଯାଏ। ସେ 2ଟି ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏ 1 ଏବଂ ଅନ୍ୟଟି ସେହି ସଂଖ୍ୟା ନିଜେ ବୋଲି କହିଲା। ତାହେଲେ ଦେଖ ପିଲାମାନେ ଚାଲ ଆଉ ଗୋଟେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ ଦେଇକି ମୁଁ ତମକୁ କ୍ଲିୟର ଭାବରେ ବୁଝେ। ଦେଖ ପିଲା ମୁଁ ଗୋଟେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ ନେଉଛି। 5 ବୁଝିଲେ କି? ଆମେ କ'ଣ ବୁଝିବା? ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ବୁଝିବା। ମୌଳିକ ସଂଖ୍ୟାର ଡେଫିନେସନ କ'ଣ କହିଲା ପିଲାମାନେ? ଟିକେ ଆଉ ଦେଖିଦିଅ ଟିକେ। ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକର କେବଳ 2ଟି ଲେଖାଏଁ ଗୁଣନୀୟକ ଥାଏ। କେତେଟି ଲେଖାଏଁ ଗୁଣନୀୟକ ଥିବ? 2ଟି ଲେଖାଏଁ ଗୁଣନୀୟକ ଥିବ। ଆଉ ସେଇ ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏ 1 ଥିବ ଆଉ ଅନ୍ୟଟି ସେଇ ସଂଖ୍ୟା ନିଜେ ହେଲା କି? ସେଇଟା ଆମେ ଏବେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ ବୁଝିବା ହେଲା କି? ମୁଁ ଉଦାହରଣ ଦଉଛି ପିଲେ ଦେଖ 5 ମୁଁ ଗୋଟେ 5 ଏକ୍ଜାମ୍ପଲ ନେଇଗଲି ହେଲା କି? 5 ସଂଖ୍ୟା ନେଇଗଲି। 5ର ଗୁଣନୀୟକ ଗୁଡ଼ାକ କିଏ କିଏ ବାହାର କରିବା ବର୍ତ୍ତମାନକୁ ହେଲେ ନାଇଁ? 5 ଗୋଟେ ସଂଖ୍ୟା ହେଲା କି? ଏଇ 5ର ଗୁଣନୀୟକ ଗୁଡ଼ିକ କିଏ କିଏ ବାହାର କରିବା ଏବେ ବୁଝିଲ? ହେଲେ 5ର ଗୁଣନୀୟକ କିଏ କିଏ ହବ ନା 1 ଗୁଣନ 5 ହେଲେ ଆମେ 5 ପାଉଛେ। ଆଉ କାହା ଦ୍ୱାରା 5 ପାଇପାରିବା ଆମେ? ଆଉ କିଏ? 5 ଗୁଣନ 1 5 ଅର୍ଥାତ୍ କିଏ କିଏ? 1 ଆଉ 5 ପାଇଲୁ। ତାହେଲେ ଆମେ 5ର ଗୁଣନୀୟକ କିଏ କିଏ ପାଇଲୁ? 1 ଆଉ 5 ହେଲା କି? ହେଲେ କେତେର ଗୁଣନୀୟକ ପାଇଲୁ ପିଲାମାନେ? ଏଠି ଆମେ 2ଟା ଗୁଣନୀୟକ ପାଇଲୁ।
केते गुणनक पाइलु दीटा गुणनक पाइलु हैला कि हेले मु कोन कहिथिली पिले माने देखो जो दुईटी गुणनक पाइबा सेई दुईटी मध्यरु गोटिए एक एवं अन्यटी सेई संख्या निजे हेले पिले एटे देखंतु हेले एठे कोन ना एठे की आछि एक आछि सेई संख्या निजे माने जो संख्या हमें नैचु जहार हमें गुणनक बाहर करछु 5 रो बाहर करछु हम गुणनक तेनु सेई संख्या निजे देखो एटे 5 आसीची एठे मध्य 5 अछि एठे मध्य 5 आछि बुझी पाल ना बुझी पालनी तेनु यह हूँ कौन गोटे मौलिक संख्या बुझीपार ना नहीं मौलिक संख्या कौन बुझीपारे पे जार दुईटी केवल गुणनक थिबो एवं सेही मानक मध्यरु गोटे एक अच्छी थिबो आउ अन्यटी किए थिबो सेही संख्या निजे एबे मु एग्जांपल नै जाईची गोटे संख्या 5 नैची एडे एक अच्छी एवं सेही संख्या निजे 5 रहिची बुझी पारलो पिला माने बुझी पारलो ना बुझी पारलो नहीं हेले मौलिक संख्या गुड़िक पे आमे 1 रु 100 मध्य केतोटी मौलिक संख्या अच्छी केतोटी अच्छी रे पिलाने 1 रु 100 मध्य आमर 25 टी मौलिक संख्या अच्छी केतोटी रे पिलाने 25 टी मौलिक संख्या अच्छी बुझी पारलो ले सेगुडी कोन कोन मु लिखि दउची तमे लिखि दियो तम काम रे आसीबो बुझी पारले पिलाने लिखि दियंतु समस्त लिखि दियंतु हैला कि प्रथमे की आसीबो हमर प्रथम आसीबो 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 99 97 बुझीपाल पिला माने परीक्षा बेले बेले प्रश्न आसुची 1 रु 100 मध्य केतोटी मौलिक संख्या रही अछि हैला कि आमे उत्तर कोन लिखिबा ना 25 टी मौलिक संख्या रही अछि सेमान मध्य कोडा कोडा ए जो लेखिली सब हैला कि आमे काउंटिंग कर दे देखिबा केतरा होची पिले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 25 टी हैला टोटल केतरा रे पिला माने 25 टी आमे पाइलु केतरा रे पिला माने 25 टी मौलिक संख्या पाइलु केतोटी पाइलु पिला माने 25 टी मौलिक संख्या पाइलु एटा गोटे मन रखि था पिला माने परीक्षा रे आसुची हैला कि 1 रु 100 मध्य केतोटी मौलिक संख्या आमे पाई परिबाला बुझि पाछ ना पिले केतोटी ताले पाइलु आमे 25 टी मौलिक संख्या आमे पाइलु बुझि पाछ आउ 1 गोटे को संख्या पिले 1 होउची गोटे स्वतंत्र संख्या बुझि पाछ ना नहीं 1 कोन गोटे स्वतंत्र संख्या हैला कि 1 मौलिक नुह कि यौगिक नुह एटा मन रखिथा पिला माने ठीक है कि 1 1 एक स्वतंत्र संख्या
ଏକ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସଂଖ୍ୟା। ଏ ମୌଳିକ ନୁହଁ କି ଯୌଗିକ ନୁହଁ। ଆଉ ଜାଣିଛ ପିଲାମାନେ, ଏଇଠି ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିବା ଦରକାର ଯେ ସବୁଠାରୁ କ୍ଷୁଦ୍ର ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା କିଏ? ସବୁଠାରୁ କ୍ଷୁଦ୍ର ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ହେଉଛି 2। ଏତେ ପିଲା ସବୁ ଅଛି, ଆମେ ବାହାର କଲୁ 1ରୁ 100 ମଧ୍ୟରେ ଏ ଯୋଉ ବାହାର କରୁଛୁ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା 25ଟା ବାହାର କଲା। ଏ ଭିତରୁ ଛୋଟ କିଏ ଅଛି ବା କ୍ଷୁଦ୍ର କିଏ ଅଛି? 2 ଅଛି। କିଏ ଅଛି ରେ ପିଲେ? ବା 2 ଅଛି। ତେଣୁ ଆମେ 2କୁ କଣ କହିବା? 2 ହେଉଛି ସବୁଠାରୁ କଣ କ୍ଷୁଦ୍ରତମ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା। ଲେଖିଦିଅ ଟିକେ ପିଲେ, ଜାଣିପାରିବ ହେଲା, ଭଲ ମନେ ରଖିବା ପାଇଁ ସୁବିଧା ହବ। ସବୁଠାରୁ କ୍ଷୁଦ୍ରତମ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ହେଉଛି କିଏ? କିଏ ରେ ପିଲେ? 2। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ବୁଝିପାରିଲ ଯେ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା, ଆମେ ଦେଖ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଆମର 1ରୁ 100 ମଧ୍ୟରେ 25ଟି ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ରହିଅଛି। ଏବଂ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଆମେ କଣ ବୁଝିଲୁ? ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକର କେବଳ 2ଟି ଲେଖାଏଁ ଗୁଣନୀୟକ ଥାଏ, ସେଇ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକୁ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା କୁହାଯାଏ। ଆଉ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ 1 ଗୋଟିଏ ହେଲା ବେଳକୁ ଅନ୍ୟଟି କିଏ ଥିବ? ସେଇ ସଂଖ୍ୟା ନିଜେ। ମୁଁ ତୁମକୁ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେଇକି ବୁଝେଇଲି ପିଲାମାନେ, ସେ ଅନୁସାରେ ତମେ ଦେଖିଦେବ ଆଉ ଥରେ, ହେଲା କି? ଦେଖ ଏଠି ମୁଁ 5 ନେଇଯାଇଛି। ଏଇ 5ରେ ଦେଖ, 5ର ଆମେ କି ଗୁଣନୀୟକ ପାଇଲୁ? ଆମେ 1 ପାଇଲୁ ଆଉ 5 ପାଇଲୁ। ତେଣୁ ପ୍ରଥମେ 1, ସେଇ ଦିଟା ମଧ୍ୟରୁ କିଏ? ପ୍ରଥମେ 1 ଆସିଲା ଏବଂ ଅନ୍ୟ ସଂଖ୍ୟାଟି ସେଇ ସଂଖ୍ୟା ନିଜେ। ଦେଖ ଏ ଯୋଉ 5 ସଂଖ୍ୟା ନେଇଥିଲୁ, ସେଇ ସଂଖ୍ୟା ନିଜେ ଆସିଛି ନା ନାହିଁ? ତେଣୁ ସେଇ ସଂଖ୍ୟା ନିଜେ। ବୁଝିପାରିଲ? ମୌଳିକ ସଂଖ୍ୟାର ଡେଫିନେସନ, ଏକ୍ସାମ୍ପଲ ଗୁଡା ସବୁ ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟା ବିଷୟରେ ଆମେ ପଢିବା। ଆମେ ପିଲା ଏବେ ଶିଖିବା ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟା, ନାଇଁ କି? ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟା, ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟା। ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟାକୁ ପିଲେ ଆମେ ଇଂଲିଶରେ କହିବା କମ୍ପୋଜିଟ୍ ନମ୍ବର। କଣ କହିବା ପିଲେ? କମ୍ପୋଜିଟ୍ ନମ୍ବର ବୋଲି କହନ୍ତି। ବୁଝିପାରିଲେ ପିଲାମାନେ? ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟା କଣ କହିବା? ଇଂଲିଶରେ କମ୍ପୋଜିଟ୍ ନମ୍ବର ବୋଲି ଆମେ କହୁଛେ। ଚାଲନ୍ତୁ ପିଲେ ଦେଖିବା ଆମେ ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟା କାହାକୁ କହିବା। ଆମେ ଲେଖିବା, ଚାଲନ୍ତୁ ଟିକେ ଲେଖି ଦିଅନ୍ତୁ। ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟାର ଡେଫିନେସନ ଲେଖିଦେବା ଟିକେ, ହେଲା କି? ଯେଉଁ ସଂଖ୍ୟାର ଯେଉଁ ସଂଖ୍ୟାର 2ରୁ ଅଧିକ ଗୁଣନୀୟକ ଥାଏ, ତାହାକୁ ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟା କୁହାଯାଏ। ବୁଝିପାରିଲେ ପିଲାମାନେ? କଣ କହିଲା ପିଲାମାନେ? ବୁଝିବା ଆମେ, ଯେଉଁ ସଂଖ୍ୟାର 2ରୁ ଅଧିକ ଗୁଣନୀୟକ ଥାଏ, ତାହାକୁ ଯୌଗିକ ସଂଖ୍ୟା କୁହାଯାଏ। ଆମେ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ନେଇଯିବା। ଦେଖନ୍ତୁ ପିଲେ, ମୁଁ ଗୋଟେ ଆପଣମାନଙ୍କୁ ବୁଝିବା ପାଇଁ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ନେଉଛି। ମୁଁ ଗୋଟେ ସଂଖ୍ୟା ନେଇଗଲି 8 ବା 8 ନେଇଗଲି। ହେଲେ ପ୍ରଥମେ ଆମେ କଣ ବାହାର କରିବା? ନା 8ର ଗୁଣନୀୟକ ବାହାର କରିବା, ହେଲା କି? 8ର ଗୁଣନୀୟକ, 8ର ଗୁଣନୀୟକ କିଏ କିଏ ହବ? ଲେଖିବା।
प्रथम तो जानी पिले 1 रु स्टार्ट हम प्रत्येक संख्यार 1 जीव 1 गुणन 8 8 आसव 2 को पणिकार अच्छी ना नहीं 8 अच्छी 2 चौ 8 3 को पणिकार अच्छी कि पिले 3 को पणिकार नहीं 4 नहीं पार आम 4 2 गुणे 8 5 को पणिकार अच्छी कि नहीं 6 को पणिकार अच्छी कि नहीं 7 को पणिकार अच्छी कि 8 नहीं 8 को पणिकार अच्छी हाँ अच्छी तेणु 8 गुणन 1 बुझीपारे पिला माने गुणनीयक गुड़ा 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 बाहर पिला देखु आमर जो यही सैड्रे जो अच्छी ये सब आम गुणनीयक बाहर नहीं कि कौन कौन ताले पाइलु पिला आम गुणनीयक 1 2 4 आउ 8 पाइलु है कि कौन पाइलु पिला माने 1 2 4 आउ 8 जो संख्यार 2 रु अधिक गुणनीयक थाए ताहाकू यौगिक संख्या कहुए हेले 2 रु अधिक अच्छी ना नहीं पिले एठे केतरा अच्छी देख 1 2 3 4 पाइगलु केतरा गुणनीयक 8 ताले 4टी गुणनीयक आम पाइलु ताहले आम एठे 8 को आम कौन कहबा 8 को एक यौगिक संख्या बोली आम कहबा डेफिनेशन अनुसार है कि डेफिनेशन अनुसार जो संख्यार 2 रु अधिक गुणनीयक थाए ताहाकू आम यौगिक संख्या बोली कहबा बा कह जाए हाँ ना नहीं तेणु 8 केतरा गुणनीयक बाहर आम 1 2 4 8 ठीक से जब 12 जब बाहर करवा गोटे एग्जांपल नहीं आम 12 1 इंटू 12 12 आउ के 2 रे अच्छी ना नहीं 12 2 6 12 3 रे अच्छी नहीं पिला माने 3 को पणिकार अच्छी ना नहीं 12 अच्छी 3 चौ 12 4 को पणिकार अच्छी ना नहीं अच्छी 4 3 की 12 5 को पणिकार अच्छी नहीं 5 को पणिकार 12 नहीं 6 को पणिकार अच्छी ना नहीं अच्छी 6 2 गुणे 12 7 को अच्छी 7 को पणिकार नहीं 12 8 को पणिकार अच्छी 8 को पणिकार मध्य नहीं 9 को पणिकार अच्छी ना नहीं 9 को पणिकार मध्य 12 नहीं 10 को पणिकार अच्छी कि 10 को पणिकार मध्य नहीं 11 को पणिकार 11 को पणिकार मध्य नहीं 12 को पणिकार अच्छी ना नहीं हाँ 12 को पणिकार अच्छी आम कौन कहि परिबा 12 के 12 बा 12 गुणन 1 इजिकल केते 12 देख पिले माने एटे 12 रो गुणनीयक गुड़िक किए के सब बाहर 12 रो गुणनीयक गुड़ाक सब किए बाहर देखु ये सेट 1 2 3 4 6 आउ 12 केतोटी गुणनीयक बाहर पिले 1 2 3 4 5 6 ले 12 रो गुणनीयक केतोटी बाहर एठे 6टी गुणनीयक बाहर आमर सूत्र कौन कही डेफिनेशन कौन कही जो संख्यार 2 रु अधिक गुणनीयक थाए ताहाकू आमे यौगिक संख्या बोली कहबा ताले ए 12टी 12 केतोटी गुणनीयक अच्छी 2 रु अधिक अच्छी ना नहीं 2 रु अधिक अच्छी एवं तार टोटाली 6टा अच्छी केतोटी अच्छी गुणनीयक पिले 6टा अच्छी तेणु 12 मध्य गोटे यौगिक संख्या को संख्या पिले माने यौगिक संख्या बुझीपाल पिले माने बुझीपाल यौगिक संख्या पूरा क्लियर है तो ना कौन डाउट अच्छी जदि भी पिले तुमको डाउट अच्छी कौथिरे ताहले मते निहाती भाव में कमेंट रे जणेबो जे सर मु एइथे मोर डाउट अच्छी मु निहाती भाव में तुमको रिप्लाई देबी ठीक अच्छी आज आम कौन शिखिलु पिला माने आज आम मौलिक संख्या और यौगिक संख्या शिखिलु बुझीपाल पिला माने यदि भिडियो को पिले भल लगुची ताहले सब्सक्राइब करिया को भूलिबनी लाइक करिवो और कमेंट मध्य करिवो आ तुम सांग माने जो माने अछंती सेमान को शेयर करिया को भूलिबनी जा फल रे सेमाने मध्य किछि शिखि पारिबे आज पई पिले रहूची नमस्कार।